लबाडी सबाडी। भियाओ, हमारे चॅनलेन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करो। जय सेवालाल। भिया, आज रक्षाबंधन छ, आपणेन बहीण राखी बांधच, 10 रुपया देनी। अरे ना, गप बेस, आज खिशाची तिगरी मत कर। भिया, देनी 10 रुपया, 22 रुपया दिला, देनी मग। आगो थोडा। अबे, कतरा भारी पिक्चर लागरोस र। तू काई खान दिटो का? घणो पिक्चर भारी लागरोस केरो जी। तू काई बाटी बिटीच का? खान देखेन आंग कितीच कळ जास उतर। खोरी तो घणच चरक चरा। गप रे तू। अरे, अरे, खोर साला, दिसाड गाव काई बाटी करो तो। ए, देखे रेणू तर गप देखो टीव्ही, नाहीतर घरी निकळो। ए बा, म काई किदो र? इथे ही पंक्याच कररो शे। ए, ए, घालो कोनी बुद्धा टरको छे जाईस। अरे गप बेस र भडा, पिक्चर आचो लाग मन, देखते बेटा नी। काय नगड्या, अतरा उशीर कर गे थोडा? काय लगे काय माणूस, वो तो वाट देखतो हुबो छु तारन तम आछी गोळा हरे छो। काय माणूस लगा? अरे गोळा कते रेचा? हम तो छिदे रेचा। हे, उठ आती, उठ। ये माणूस ये का हेट बेटे का? तू काय आमदार बिमदार लागेन घ्यायची का? हेट बेस। केवढी करो छी तू? बेसूच नी हेट। अतरा काईच करो छी? खोडी चरक छ काय रे? छ चिन्नेक चरक छ। दका दे चिन्नेक। इधर दिटो। थोडा खान देखणो लागस रे, दका चपाती। दका ना रे को। थोडा चरक छ पण नून कम छ। केवढी करो छे, होलस कोतरा नाही। जरा पंखा चालू कर रा। तार बाप बिल भरत हाव रा, पंखा चालू कर रा। आज काय तू आमदार बिमदार लागन घ्यायची काय, काय ना? कतोर खोडी को येता बेस उंचो खाटे पर। ठीक छ, तार वात मन पडगी। अबे निका टीव्हीच देखो छो। झोल गप्पा किम मारो छो देख नी आवे ने। अरे यार, आज देवेर दर्शन देरन भूलगो। छुट्टी जो गपच काम लगाड, अतरा मस्त पिक्चर लाग मेलो जाता। दगड्या, काय कररो छी रा? अरे कत काई, पिक्चर भारी लागेल, पिक्चर देखरो छो। दगड्या, चोर सपडा गो। अरे ऊच काय, कालेन मोबाईल चोर लेगो जो? मोबाईल बी चोर लेगो जो, अन रिमोट बी चोर लेगो जो। कतो काई कळो कोनी मन। तारी फेकुरी, उठ अत्ती। हा? मग काय कीदो छू? दगड्या, म ओढरी जे चलकुडीर पंखा मोजेवाळ गोरमाटी छो। अन तू केरो छी मन, म काय कीदो छो? ये भाऊ, ये तो ओढरी जे चलकुडीर पंखा मोजेवाळ कस। म कुणसी चलकुडीर पंखा मोजो? म काय कीदो का? हा? टीव्ही देखू छू थोडा, थोडा देख देन जाचू। दगड्या, तू कनवाळेर ओ रिमोट दाब दाबन चॅनल बदलू केरो तो, पण ओ रिमोटेर चावी मारकन छ। अरे ओरी आडीन लगाड यूसुफ पठाण। दगड्या, तू यूसुफ पठाण लगाड, नाहीतर इरफान पठाण लगाड। तू येती उठ, निकल येती, उठ पहिले, उठ, उठ। तर 56 इंची टीव्ही नी, 56 टीव्ही लांचू। अतरा भाव खारी नी। मार बापेन कुचू सवार डीजल पर टीव्ही ला करतानी। डीजल घणो महाग वेगो छे। पेट्रोल पर नाखू छू। ढाशा लाग जास, टार, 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 टार। टीव्ही छ करतानी घणो भाव तो। जाणचू। रप्या पडगेस मार। वांदरो बेटो तो सुद्धा रप्या पर। वा रे वा। रप्या कुरकुरे खायेन जावतो तो। जय सेवालाल भियाओ, ये हमारा अबेरो जर वीडियो आवड़ो होणु तो ओन लाइक करो। अन शेयर करो। अन सब्सक्राइब करो। लबाडी सबाडी।